ಏನು ಹಚ್ಚಿದ್ದು ಹೇಳ್ರಿ, ಖರ್ಚು ಬಿಡ್ಕೊಂಡು ಬರ್ತೀನಿ. ಬಾಬಿ ಏನದ ಎಷ್ಟು ಬೇಕ್ರಿ? ಒಂದು 12 ತಗೋರಿ. इनका एक लगा दिखा बा देखते हैं चक्कर पे बाबू भरोसा ये इसका कपा का हेलो ये एक है अल्पा के नाम दर करो 24 में गुरु चानस यहाँ 24 तो ऊपर लगी चल 50 देश के बारे में बता के रखो थोड़ी ये नहीं है ये 40 भीमरो ओ भीमरो बार में ए भीमवा 50 ರೂಪಾಯಿ 50 ರೂಪಾಯಿ 50 ರೂಪಾಯಿ ಇದು ತೆಗಿಲೇವಾ ಇದು ಹೇಳಿ बोलो 100 150 200 250 300 रुपये 300 रुपये 300 रुपये 300 रुपये से एक करो बोलो ये बोलो जी बोलो 50 रुपये 60 रुपये 60 रुपये 70 रुपये 70 रुपये 80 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 रुपये 50 ರೂಪಾಯಿ ಎಲ್ಲ ಕೊಡ್ಬಿಡಿ ಯಾರಿಗೆ ಬರ್ತಾರೆ 50 ರೂಪಾಯಿ ಸರಿ ಅದು ಏನೈತೆ ಐತಿ 50 ರೂಪಾಯಿ ಐತಿ ಜಾಬರ್ ಗುರು ಏ